राम राम, राधे राधे। तो म्हारे भाई रीति रिवाज है, मकर संक्रांति ने दान पुण्य घेवर जरूर होवे, तो देख लियो है घेवर। और होवे देखो म्हारे भाण बेटी के मंदिर में और संत के घरे, पंडित के घरे भेजे भी है। पर देखो थाने मैं आगे एक बात और बतास्यूं कि है जिकी तो देख लियो, तेरुंडे खातर 14 जोड़ी है जूता चप्पल मिला के अलग अलग मैं ल्याई। और ओ देखो, ओ टोटल सामान है नी, मैं बांटण वास्ते ही ल्याई हूँ। देखो, सब है नी, म्हारो जासी ओ बांटणे में, पर ओ सब है नी, ओ सब बांटणे रे, ओ धर्म के नाम है, तो ओ मैं धर्म के नाम ही लगास्यूं, जितो भी सामग्री है खाणे पीणे की और बांटण की। तो अब देखो, के छोरी छीपरी की बात ही है कि पहले छोरी छीपरिया ने मैं मल उतारती, जीमण ने बुलाती और नाम नहीं लेणो, मन कहता नी बच्चा, बा ई चीज मन आती बिसी बणार देती। पर धीरे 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 मने इसी मजबूर कर दी, मैं नाम कोन ल्यूं। अब म्हारे ही जाति का संस्कार है या फिर भाई मैं ही बुरी होसी, मैं ही बुरी हूँ समझ लो। तो मने इसी मजबूर कर दी कि ना तो मैं बुला सकूँ और सामे घर जावां तो इस्या कठोर वर्ड बोले तो जाण ने जी कोन करे। अब यां सोचां के राड़ ना बाड़ अच्छी है, तो सामे पगां जाके सुणां, पछे पाछी केवां तो लड़ाई हुवे। तो ई वास्ते चुप बैठ्या और रिश्ता तो देखो बणा दिया जिका धोया कोन धूपे। और म्हारी तो परिवार के मायने सब मोटी बात आ है, झूठ बोलणो, उधारा ले जावे, पछे नंबर ब्लॉक करे, पछे सामे घरे जावां जणा के म्हे दुखी हां, कोई की केवे, कोई यानी गलत शब्द बोले। तो ई वास्ते तो मैं 3 बजे उठ के सुबह सुबह और मैं सगळो की रख के और मोरत हो 3 और 4 बजे, मैं सुबह ही 3 बजे उठी और मोरत हो जिया सकरायत रो दोपहर बाद में। तो मने तो बारे जाणो हो जण मैं बच्चे ने कह दियो, बेटा, इयां इयां संकल्प लेणो है। और मैं वीडियो तो सुबह बणा ली जणा। तो आ वीडियो है भाई। तो अब देखो के घर की भाण बेटी ने, या तो मैं देखो म्हारे पूजा घर में खड़ी हूँ, मैं घर की भाण बेटी ने देख के पहली राजी हूँ, पर घर की भाण बेटी या घर की भाण बेटी परिवार में कोई भी सदस्य झूठ बोले, लड़ाई करे, झगड़ा करे, उधारा का नाम ले जाके, पछे कोई तो यां कह दे के बे तो फिरता फिरे, यानी के उधारा ब्याज पर तीसरी जगह दिराया, बे देवे कोनी, और नहीं देवा जिका नहीं देवे, कठोर, कड़वा, खारा शब्द बोले। बाकी नी के बोल इस्या होवे, थप्पड़ एक मार देवे नी, बी थप्पड़ को थोड़ी देर दर्द होके मिट रह जा। बाकी ये शब्द है नी, जिका पछे मैं तो खुद है नी कुंभ राशि आलो, मने कोई एक केवे नी, जणा मैं पाछी पहुंचा दूं 10 जणा बा होगी राड़। पर थोड़ो बहुत दिमाग में पछे यां सोचां रे, मैं तो खुद ही म्हारी कोनी, तो आपां किने केवां? तो ये बात सोचां कि मेरी नी या भगवान के हवाले। तो भाई मैं देखो, ओ सब सामान है नी जिको मैं धर्म पुण्य के नाम ल्याई हूँ। म्हारो जी घणो ही करे, पहले घर की छोरी छीपरियां देवे, पर घर की छोरी छीपरियां म्हारी दुश्मनी नाराजगी क्यूं ही कोनी, पर मने इसी कर दी के बस मैं तो अब क्योंकि मैं सकरायत ने तीर्थ पर आ जाऊँ या इतने महीने निकल जाऊँ। और घर की छोरी छीपरियां की है के गलत व्यवहार करके, अब बच्चा चाहे म्हारा है, चाहे बांगा है, चाहे पड़ोसियां का, बच्चा तो भाई, बच्चा तो सीधी केवे के मैं सामे जावां, एक तो देण ने जावां और मने केड़े के सुणा, मम्मी थाने इयां कहण, मने इयां कहण, बच्चा तो भाई जाणे की हाँ भरे कोनी। तो लड़ देखो बच्चा ने भेजीजे कोनी, हकीकत में सुणावे बिना मतलब। तो ई वास्ते भाई मैं तो म्हारा बच्चा ने मजबूर करूँ कोनी, मैं तो एक ही बात कहूँ, ठीक है बेटा, थारो जी करे ठीक है, और मैं म्हारे धर्म पुण्य में ल्याई हूँ। अरे बा, एक के नाम रखूँ कोनी, संकल्प ले लियो, और मैं तो म्हारी सकरात ने लगभग तीर्थ पर ही रहूँ, पर मैं संकल्प ले लियो और सकरात के नाम हूँ। तो भाई संकल्प लेवा जणा भगवान ने यही कहणो कि हे भगवान, मैं जितो भी सकरात के नाम दान पुण्य करियो, बीको पूर्ण फल मिले। मैं कोई भी गलती करी हो तो बीकी मने क्षमा करिया। और भाई देखो, मैं तो वीडियो तो देखो सोशल मीडिया पर हर एक चीज की बनाऊँ, बाकी गलत किने कोन बताऊँ। मैं तो यां केवूं म्हारी किस्मत है इसी। मने कोड घणो ही है धर्म पुण्य करने को और को, मैं ओ दान में ही जासी। पर मने पहले मैं इयां जाणती आ चीज मैं बिने देस्यूं और आ मैं बिने, अब मैं नाम कोनी राखूं। अब तो इयां है कि भगवान ही जाणे आ चीज किने देसी और किने ना देसी, है नी। ऑनलाइन जे घरे भी जा जां तो चट्टे पड़ जे, ऑनलाइन कर दियां तो चट्टे पड़ जे। तो भाई के बतावां, हाँ, राम ही आगे लेखो है, पर मेरा किस्मत ही सही है। तो भाई आ बात है। तो आज तो देखो दान पुण्य बियां तो खिचड़ी कोनी मांयने देख ल्यो, खिचड़ी तो मैं बिल्कुल ही कोनी रखी, नहीं तो मैं नी खिचड़ी निकालूं, चावल दाल फिर ऊपर, दान दक्षिणा तो मैं खिचड़ी मंदिर में साधु संतां ने खिचड़ी वगैरह दिया करूं, पर एकादशी नी वास्ते खिचड़ी नहीं, खिचड़ी को दान काल या परसूं। अब इयां एक म्हारे दिमाग की बात कहूं मैं तो, भी सकरात के दिन एकादशी पड़ गई तो अब वो कद होसी खिचड़ी को दान, देखो। तो भाई ए बातां है, अर ए बातां एक के लिए कोनी, सब के लिए। और म्हारे लिए तो पीर सासर प्रणाम करूं मैं तो बार बार सगळा ने, बड़े छोटे ने, हर जने में परमात्मा है, के कण कण भगवान है तो हर जने में भगवान है। तो म्हारो अपमान भगवान नी करे, कोई बंदो कोनी करे। पर सामा पगा देखो, मैं तो बाहर तीर्थ पर रहूं, सामा पगा मैं भी कोनी जाऊं, मैं ही जाऊं और पछे मन ठा पड़ गयो के जागे होणा राड़ा दंगा है। क्यों के सामे धन बे ले गया, पाछा उधारा पाया बाऊं देईजे कोनी, नंबर ब्लॉक रखे या लड़ाया करे या उल्ट बोले। तो इना जो म्हारे तो किया घर छुटा दियो, बहन बेटियां को तो नी, म्हारे कन उधार के दुश्मन बनाणो है, रिश्तो खत्म करनो है, नी तो उधारो पीसो दे दियो। तो म्हारी तो कसम खाईड़ी है, मैं तीसरी जगह हूँ दिरा दिया, जको कोई बहन बेटी के मैं जाती, वो ही म्हारो घर छूट गयो। पण मैं तो भगवान ने अर्पण करूँ, हे भगवान तू जाणे, म्हारे इतो घर में कलेश होयो है, म्हारे जीण इतो दुख होयो है। अर बापड़ी कई करे ज्यों लोगां घरूं पैसा ले जा, नंबर ब्लॉक कर लिया और मने घर छुटा दियो। बाकी म्हारी तो सोच आ ई है कि लोगां ने क्यों देवां, घर की बहन बेटी ने देवां, पर एन मजबूर कर दिया। और अब तो ऐसा कर दिया कि टाबरां ने कितना ही बुला लियो और कितना ही चपला दियो, टाबर तो को जावे नी। टाबर के मैं फलाण जी ने भेज दियां तो जाता ही लड़न लाग जे। बहन सुवासणी ने बोले तो बांग तैयार है, कोई के बेटा है, कोई के बहू है, कोई के बेटी है, कोई के जवाई है। तो बहन बेटियां की चले कोनी, बहन बेटियां ने कोई को पूछे नी। तो मैं तो फलाण जी ने ही कहूँ, नहीं भाई, राड़ ना बाड़ चोखी, कोई फालतू में दे काढ़ेगो, क्यों बराबर का भाई सोट ले मारण ने बाजे, अर चट्टे ही पड़े, ई वास्ते भाई राड़ ना बाड़ भली। तो मैं तो देखो म्हारी मन की बात है, बा थाने शेयर कर दी। और मैं या तो म्हारी भुगत भोगी बताऊँ या मने 101% ध्यान हुआ बा बताऊँ। तो भाई देख लियो, बेटो संकल्प ले ले ही, बेटे ने कह दियो भाई तू 3 बजे बाद में संकल्प ले ले और मैं वो सब तैयारी कर दियो। तो वीडियो अच्छी लगी तो लाइक करिया, शेयर करिया और कमेंट भी करिया। और दोष किने कोनी भाई, के कण कण भगवान है तो दुख सुख भगवान ही देवे, मिनख तो माध्यम बने। तो भाई ये बातां है। और बिया सकरात ने केवे के तीर्थ पर जागे करे नी, बिंगो बहुत ही अच्छी चीज होवे। तो पिछले साल तो भाई प्रयागराज हा और फलाण जी तो जाता ही रेवे। तो देखो तो ये आगे और कटे के बारे मन कट जाणू। और मैं 3 बजे ही उठ गया, सगळा काम क्यों करया, तो वो भी मैं थाने सगळो बतास्यूं। मैं म्हारे सगळो ही होवे जिको थाने बताऊं सुख दुख। तो मेरे तो थे ही परिवार हो भाई। और के कह सकां, लाख कोशिश कर ली, समझा सकां, मुंडा हूँ कह सकां, भाई दुख ना दियो, गलती है तो बताओ, कोई गलती होवे तो स्वीकार ही कर लिया, ना की रगड़ लिया। गलती भी आगला की, गाली आगला काढ़े, लड़ाई आगला करे, आगला की गलती। तो भाई के कर सकां, मेरो तो इतो ही जोर चाल्यो कि मैं तो ये लड़ाई हूँ डरती पीर सासरा छोड़ दिया। म्हारी जगह पड़ी रहूँ, कठी जाऊँ तो मैं म्हारे बलबूते पर जाऊँ राम जी के सरने। और मैं तो सब कुछ छोड़ दिया, मैं तो क्यों कोई पानी को गिलास ही पीणो चाहूँ कोनी। तो भाई ए मेरी तो ए मन की सोच है, थाने किसीक लागे मेरी मन की सोच। बाकी धर्म पुण्य करने सकरात की बात कोनी, मेरो बहुत जी करे, मैं धर्म पुण्य कुछ कुछ चीज को करती ही रहूँ। और घर की बाण बेटी ने तो पहले ही देवां, पर करां के, म्हारे तो कोई जात नी वरदान है, कोई परिवार का ही इसे ही संस्कार है जिको भलो करता ही सीधो सोट मारे। तो मन तो ऐसी धपा दी जिको पूछो ही ना थी, नाक नाक धपा दी। तो मैं तो भाई पीर सासरा छोड़ दिया से, मैं घरे बैठी हूँ। और भगवान छुटा दिया, दूसरा हूँ तो के डोल है, भगवान है, भगवान के जचगी तो भगवान छुटा दिया और मैं स्वीकार कर लिया। तो राधे रानी सरकार की जय। पालो बहुत बड़ा है, तो राधा रानी देखो मैं एक सोल लेर आई बाजार गई जणा, तो एक सोल और ओढ़ास्यां रात ने भी। तो राधे राधे, जय श्री कृष्णा। कोई गलती है तो क्षमा करिया, और आ वीडियो म्हारे पर ही है, म्हारे किस्मत ही सही है कि नहीं, कोई दोष कोनी। राधे कृष्णा।